अमलेश नागेश संग आप मन ला देख रहे हैं आजा सौरेंगी में। मैं छोटे हूँ, कॉलेज करत हूँ, फर्स्ट ईयर। अभी बीए फाइनल ईयर है, फिर ओकर बाद मोर छैया भुइयां 2, फिर ये डार्लिंग 2। अच्छा, बैक टू बैक पिक्चर आवत, पहली ऐसे एक्ट्रेस आप मन जे पिक्चर नहीं आए फिर भी साइन करत हे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मोर संग देख सकत अभी दीक्षा जायसवाल जी है। हालांकि कैमरा में बहुत कम आथे, आज दीक्षा जायसवाल जी आए हैं डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 के पोस्टर विमोचन में। Ma'am, back to back picture आवत, कितना ज्यादा एक्साइटेड फील करत हा? और प्लस पॉइंट ये है कि अमलेश नागेश संग आवत है। सबसे पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ कलाकार दीक्षा जायसवाल और ये बात तो है कि मोला लगातार फिल्म मिलत है, बस अभी पर्दे पर नहीं आए, लेकिन 2024 पूरा मोरे फिल्म रही। तो जैसे बाकी सब फिल्म ला आप लोग मया दुलार देत हो, तेला मोर सारे फिल्म ला भी वैसने मया दुलार और आशीर्वाद देत रहो। और एक्साइटमेंट के का बात करो। अमलेश नागेश संग आप मन ला देख रहे हैं आजा सौरेंगी में। मैं तो बहुत अपन आप ला लकी मानता हूँ कि वो मोर ब्रेक सॉन्ग रहिस हे, मतलब वो अतका हिट होइस, दर्शक मन ओला अतका प्यार दीन हे। त बिल्कुल अभी ओकर साथ फिर मोर जोड़ी आथे, एकर संग टीना टप्पर में भी आथे, अरे वाह। है ना? हाँ, हाँ। हाँ, अच्छा। त ओकरे संग आथे, त हमर केमिस्ट्री बहुत अच्छा है, बहुत फ्रेंडली है और साथ में काम करथे, त मजा के साथ साथ पूरा मेहनत करके बिल्कुल आप लोग को जैसा पसंद है वैसा कोशिश करथन बनाए के। अच्छा, बैक टू बैक पिक्चर आवत, पहली ऐसे एक्ट्रेस आप मन जे पिक्चर नहीं आए फिर भी साइन करत हे, एकर चक्कर का, एकर पीछे के राज का है? राज तो ऐसे कुछ नहीं है, बस हमेशा से जे मेहनत है और मोर आसपास के लोगन मन के मोर ऊपर भरोसा और मेहनत के है, त वही है कि जैसे मेहनत करत जाहू और दर्शक मन बस मोर हमेशा एक कोशिश रहथे कि एक स्माइल बस दे दऊँ, अरे वाह। है ना? तो बस ओकरे कोशिश रहथे, आगे भी वही प्रयास रही, बस मया दुलार और आशीर्वाद हमेशा बनाए रखो। और सिर्फ मोरे पिक्चर नहीं, छत्तीसगढ़ के जेन भी पिक्चर आथे, तेला खूब भर भर के मया दुहू, ताकि हमर छत्तीसगढ़ के कल्चर और भाखा हमेशा आगे बढ़त रहे। अच्छा मैम, हम जानना चाहबो ना, आप मन कहाँ रहिथव? कहाँ रहिथव? गायब तुरंत आ जाता ऐसे कहिके। मैं रहने बिलासपुर से आता हूँ। अच्छा, मतलब वहीं आप मन के रहना बसना? हाँ, न्याय राजधानी बिलासपुर कहिथे ना, तो इती हले। अच्छा, पहली मूवी कौन सा रहिस हो, पहली एल्बम कौन सा रहिस हो, जर्नी बताओ ना थोड़ा। अच्छा, मोर पहली एल्बम रहिस हे, एक एसकेडी फिल्म प्रोडक्शन करके रहिस हे, ओमा पुराना गाना के रिमिक्स रहिस हे, दे दे मया दे दे, अउ ए मोर करिश्मा कहिके। तो वो ह ऐसे ज़्यादा खास चलिस नहीं। ओकर बाद फिर धीरे धीरे लॉकडाउन लग गे रहिस हे, त वही फोटोशूट ऐसे वैसे करे के बाद मोला क्रिएटिव विजन मा पैरी के सरगम करके गाना मिले रहिस हे, तेन ह बहुत अच्छा चलिस। फिर धीरे धीरे प्रणव झा फिल्म प्रोडक्शन मा आजा सवरेंगी मिलिस। ओकर बाद फिर मोर पहली फिल्म एसकेडी प्रोडक्शन से ही रहिस हे, सोनझरी कहिके। ओ ह 2019-20 मा हो गे रहिस हे, लेकिन अभी ओ ह पता नहीं कोई कारणवश रिलीज नहीं होए रहिस हे। हाँ, त अभी बीए फाइनल ईयर है, फिर ओकर बाद मोर छैया भुइयां 2, फिर ये डार्लिंग 2। अरे, इतना ज्यादा लंबा, बहुत ही ज्यादा एकदम। बिल्कुल, ये भगवान के आशीर्वाद से और दर्शक मन के प्यार से, आप सब झन के सपोर्ट से रही। अच्छा मैम, हम सुनेन कि आप मन पढ़ाई लिखाई भी करथव, कितना एज है आप, एकर बारे में बताओ ना थोड़ा। आप मन ला का लगथे, कतका एज होही? अरे, हम तो बहुत ज्यादा सोचत हन, 20-22 के आसपास है, 20-25 कैसे करके। हाँ, नहीं, नहीं, उतना नहीं हो, स्क्रीन एज अलग होता है वैसे, लेकिन अभी छोटे हो, कॉलेज करत हो, फर्स्ट ईयर। First year. अच्छा, एक्ट्रेस बनहव कि या फिर कुछ करहव पढ़ लिख के आगे? नहीं, मोर बचपन से रुचि रहिस हे कला के क्षेत्र में, जैसे डांस है, सिंगिंग है, फिर धीरे धीरे एक्टिंग में आ गए हूँ। त मोर हमेशा कोशिश रही कि मैं ई क्षेत्र में आगे बढ़ाऊँ, पर होथे कि एक प्रैक्टिकल साइड सोचना रहथे कि पढ़ाई लिखाई देखना है, तो वो भी संग में चलत रही। अच्छा, कॉलेज जावत हो तो आप मन ला छात्रा बोलथे या फिर एक्ट्रेस बोलथे? अब वो सब ला काय बोलबो, छात्र ही बोलथे। अभी तो ज्यादा जाए के टाइम नहीं मिलत है, काबर कि लगातार शूटिंग चलत है, कभी ये फिल्म के तो कभी वो फिल्म के। लेकिन जब भी कोशिश रहथे तो घर में भी पढ़े के कोशिश करता हूँ, वो कॉलेज भी जाता हूँ ऐसे कहिके। अच्छा, आप मन की मूवी कब आत, बीए फाइनल ईयर? फाइनल ईयर अभी आप, रिलीज डेट तो पक्का हो गए है 5 जनवरी के, तो बिल्कुल ओला मया दुलार आशीर्वाद जरूर देहू। ओमा मैं हट के कैरेक्टर करे हूँ तेलुगु लड़की के, है ना? तो नया यहाँ के भाखा और कल्चर बर है, तो बिल्कुल ओला जाके देखहू। अच्छा, पूरे तेलुगु में एकदम पूरा रंग चुके हैं, बहुत बढ़िया आप रोल प्ले करे हो। अरे, बहुत बहुत शुक्रिया। अच्छा मैम, अमलेश नागेश गुइयां पिक्चर के बारे में आप मन ला का कहना है? बहुत ज्यादा सुपर डुपर हिट होवत हे। जी, जी। मैं वो फिल्म ला अभी अभी देखे गए रहे हूँ और मोला बीच में ऐसे लगिस कि हाँ, फिल्म खत्म हो गई, कि अब का खलनायक के खतम होगे कहानी, है ना, अउ जे भी ड्रग वग के बारे में रहिस हे, बहुत अच्छा रहिस हे, एक नया मैसेज रहिस हे। जे सही बात हे कि अभी ज़्यादा बढ़ चढ़ के होवत हे, है ना, गांव देहात जगह में, त बहुत अच्छा लगिस। फिर ओमा ट्विस्ट आइस, त मैं सोचेंव, "अरे वाह, ये का हे?" कहिके। अउ फिर एकदम अनएक्सपेक्टेड रहिस हे, है ना, जेमा बाद में वो आइस, लेकिन बहुत अच्छा बने हे, ओकर खुद के लिखे कहानी रहिस हे, है ना, त ओह भी बहुत अच्छा, मतलब ओमा एक्टिंग करे हे, प्लस वो लिखावट भी बहुत अच्छा रहिस हे, रंझे मंझे रहिस हे। ओमा सभी कलाकार मन जेमन काम करे रहिन हे, ओमन ला बहुत बहुत बधाई, है ना। बहुत अच्छा फिल्म चले रहिस हे, अउ बिल्कुल ऐसे मैम, बहुत सारा गाना, कौन सा आप मन के फेवरेट? कान के बाली मा। आप मैं सजे पूरी तरीका से बहुत बढ़िया लगत हे ना। जी, जी। आप मन काने के बाली पूरा पहन के आए एकदम। हाँ, हाँ, बड़ा बड़ा कान के बाली। चलो, जी। ऑल the best है मूवी के लिए और डार्लिंग प्यार झुकता नहीं मूवी के लिए और आने वाला मूवी के लिए भी ऑल the best. बहुत बहुत शुक्रिया आपका, बस ऐसे ही आशीर्वाद बनाए रखना। फिर अभी कभी मिलेंगे तो बिल्कुल। हाँ।